अपन आप ला बहुत बड़े क्राफ्टर समझथस ना? हाँ, हवंव त समझहूंच ना। त चल, मोर साथ एक ठन गेम खेल। का? मैं गेम खेलहूं, वो भी तोर संग? काबर कि ये गेम डिसाइड करही कि तैं आज का बनाबे अउ तैं कतना बड़े क्राफ्टर हरच। बोल, चैलेंज मंजूर हे? ठीक हे, चैलेंज एक्सेप्टेड। त चल, अब गेम का हरे अउ एकर रूल्स का हरे, तेला जान ले। त ये हरे क्राफ्ट रूलेट, अउ एमा तीन ठन सर्कल हवय, जेमा पहला सर्कल म क्राफ्ट के मटेरियल, दूसरा म थीम अउ तीसरा म कलर हवय। तोला बस ये क्राफ्ट रूलेट ला घुमाना हवय, अउ जे भी आही ओला तोला बनाय ल पड़ही। जैसे कि मान ले, अगर मटेरियल पेपर हरे अउ थीम पेन होल्डर अउ कलर ग्रीन, त तोला पेपर से ग्रीन कलर के पेन होल्डर बनाय ला पड़ही। अउ एक ठन ट्विस्ट घलो हवय, वो मैं तोला बाद म बताहूं, समझ गेच ना? हाँ। त चल, अब एला घुमा। घुमा ना, मोला का देखत हस? हाँ, घुमावत हंव। पता नहीं आज का निकलही मोर किस्मत मा। हे भगवान, मोला बचा लेना। अरे वाह, आज तो मोर किस्मत मा वॉल डेकोर आइस हे अउ मटेरियल घलो चार्ट पेपर अउ रंग व्हाइट। त चलो शुरू करथन। त सबसे पहिली मैं फोटो फ्रेम बनाए बर व्हाइट चार्ट पेपर ले लेथंव। लेकिन फिर मैं सोचेंव, फ्रेम तो बन जाही, फेर एमा फोटो का लगाहूं? फिर अचानक से मोला एक ठन आइडिया आइस हे। मोर पास बहुत दिनों से ये शादी के कार्ड पड़े हवय, क्यों ना मैं आज एला नवा लुक दे दंव। अउ ये कार्ड के डिजाइन घलो बढ़िया हवय, अउ फोटो फ्रेम म एकदम जचही। त चलो अब एला नवा लुक देथन। त सबसे पहिली मैं ये शादी के कार्ड ला फोटो फ्रेम के शेप म काट लेथंव। ओखर बाद ये फोटो के शेप ला व्हाइट चार्ट पेपर म ड्रॉ कर लेथंव। संगवारी हो, अगर तुंहर कर भी शादी के कार्ड पड़े हवय, त ये वीडियो ला लास्ट तक ध्यान से जरूर देखना, काबर कि लास्ट में जो बनने वाला है, ओला देख के तहू मन खुश हो जाहू। त वीडियो ला एक सेकंड भी स्किप झन करहू। त मैं ये व्हाइट पेपर म फोटो के शेप ला ड्रॉ करके ओकर चारों तरफ कुछ इस प्रकार से 1-1 सेंटीमीटर की दूरी म चार ठन लाइन खींच लेथंव। तहन फिर एक्स्ट्रा बचे हुए पार्ट ला काट लेथंव। एकर एक्स्ट्रा पार्ट ला काटे के बाद एहा कुछ इस प्रकार से दिखत हे। फिर मैं एकर चारों तरफ कॉर्नर मन ला घलो काट लेथंव। तहन फिर से एकर चारों कॉर्नर मन ला हाफ हेक्सागोनल शेप में काटे के बाद हमर फोटो फ्रेम के बेस तैयार हे। फिर एकर चारों तरफ जो हमन लाइन खींचे रहेन, ओला कुछ इस प्रकार से फोल्ड कर देना हे। पेपर ला फोल्ड करे के बाद एकर बीच में जो हमन खाली जगह बचा रहेन, ओमा फोटो ला ग्लू की मदद से चिपका देना हे। संगवारी हो, ये लास्ट स्टेप हरे। का करना हे, बस जो हमन पेपर ला फोल्ड करे रहेन, ओला कुछ इस प्रकार से अंदर की तरफ फोल्ड करते हुए ग्लू की मदद से चिपका देना हे। अउ बस, बन के तैयार हे हमर मार्केट जैसे फोटो फ्रेम। एला दीवाल म हैंग करे बर मैं एकर बैक साइड डबल साइडेड टेप ला लगा देथंव। इही प्रोसेस से बचे हुए शादी के कार्ड के पार्ट ला घलो मैं फोटो फ्रेम बना देंव। अउ अब सुनव, ये हवय मोर क्राफ्ट रूलेट के असली ट्विस्ट। एमा बीच-बीच म मिस्ट्री बॉक्स घलो हवय। अउ अगर थीम, कलर या मटेरियल कहीं भी मिस्ट्री बॉक्स आगे, त फिर रूलेट के नियम बदल जही। मिस्ट्री बॉक्स खोल के जेन भी चीज निकलही, मोला उही चीज ला बनाए ला पड़ही। वो एमा के तीनों में से कोई एक चीज ला बदल सकथे या फिर एक ही बार में तीनों चीज ला बदल सकथे। त चलो, अब ये फोटो फ्रेम के फाइनल लुक देखथन। मान लियो तोला, तैं अतका बढ़िया डीआईवाई बनाबे, मैं सोचे घलो नहीं रहेंव। अभी तो बस शुरुआत होए हे, अगला क्राफ्ट रूलेट म का निकलही, वो तो मोला भी नहीं पता हे। त संगवारी हो, अगर तुमन चाहत हो कि मैं फिर से ये क्राफ्ट रूलेट गेम ला खेलंव, त वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो अउ कमेंट में जरूर बताओ कि मोला अगले टाइम का बनाना चाहिए। जय जोहार।